जी बिल्कुल, असीं हींअर मौजूदु आहियूं मटियारी MDM हाई स्कूल में, जिते हिकु साल खां जेको मुख़्तलिफ़ मरहलनि में स्ट्रीम मुक़ाबला जेको थी रहिया आहिनि, जेके अॼु हिते जेको राउंड आहे इहो डिस्ट्रिक्ट लेवल जो राउंड आहे, जिते मुख़्तलिफ़ ज़िले जे स्कूलनि जे ॿारनि पारां मुख़्तलिफ़ जेके नाकारा जेके शयूं आहिनि जिन खे पाण जेको उछलाए जेको फिटी करे छॾींदा आहियूं, नाकारा शयुनि मां पंहिंजी सलाहियतुनि सां हिकिड़ा मुख़्तलिफ़ प्रोजेक्ट जेके ठाहिया आहिनि। अचो त हिते मौजूदु आहिनि ॿारनि खां ऐं उस्तादनि खां कुझु वीचार वंडियूं त उन्हनि जो छा चवणु। त हिननि एजुकेशन जो हिकिड़ो ई मरहलो हूंदो आहे डिपार्टमेंट जे तरफ़ खां, हिन में उस्ताद टीचर्स हिन जी सॼी हायरार्की डायरेक्टर्स वग़ैरह सभु ईंदा आहिनि, जजिस मुक़ररु थींदा आहिनि। हीअ स्टेम साइंस हिकिड़ो वॾो हिकिड़ो कंसेप्ट आहे जंहिंमें रिसाइकिल थियल मुख़्तलिफ़ मतिलबु गैर ज़रूरी शयूं जेके नाकारा आहिनि उन्हनि में ॿार पंहिंजो नवां आइडियाज़ खणी नयूं हिकिड़ियूं शयूं मुतारिफ़ करायूं। शॉप जो मटीरियल को बि कोन्हे, असांजे घर में जेके बि मटीरियल पिया आहिनि, जीअं त हीअ ॾिसो हीअ पत्थर ठहींदी आहे वग़ैरह, कचिरे मां इहे असां सभु कुझु ठाहियो आहे। शॉप जो को बि मटीरियल कोन्हे, धागो इस्तेमालु कयो आहे, गिलू वग़ैरह कुझु बि इस्तेमालु कोन्ह कयो आहे। अॼु असां तव्हांखे ॿुधाईंदासीं पंहिंजी राइड जे बारे में। इनमें असां हीअ जेके फीचर एड कया हुआ, इनमें अगरि ज़्यादा सामान थी वेंदो आहे त असां हिते रखी था सघूं, ऐं उन खां अलावा असां पोड़ा माण्हू हूंदा आहिनि नंढा चढ़ी कान सघंदा पिया आहिनि, उन जे लाइ असां इनमें लेडर एड कई आहे। हिन सॼे इवेंट खे असां जेकॾहिं इनोवेटिव इवेंट चऊं त वधाउ न आहे। ॾिसो सॼी दुनिया में रोज़ु नयूं इन्वेंशन्स थियनि थियूं, ऐं हीअ जेका दुनिया हले थी पई हिन वक़्तु जंहिं एज में आहियूं, इहा साइंस एंड टेक्नोलॉजी जो दौरु आहे, IT जो दौरु आहे, मॉडर्न एरा आहे। माण्हू नयूं नयूं इन्वेंशन्स कनि था ऐं अॻिते वधनि था। इमेजिन यूर राइड सेफ एंड कंफर्टेबल ट्रांसपोर्ट। असांखे चयो वियो हो त ट्रैश मां तव्हां 2 फीथी या 2 फीथी का बि गाॾी ठाहियो, उन मां असां रक्षा ठाहियो आहे। तव्हां ॾिसी सघो था उन में असां सिर्फ़ु ट्रैश यूज़ कयो आहे। जेके हिन रक्षा ऐं चिंचकियूं हलनि पियूं उन में का बि सेफ्टी न आहे। हिननि में असां सेफ्टी ऐं पूरो बंदि कयो आहे त कंहिंजी औरतुनि खे तंग न कयो वञे ऐं उहे आराम सां सुकून सां वेही सघनि। गुज़िरियल साल खां वठी पूरी सिंध में सिंध एजुकेशन डिपार्टमेंट शुरू कयो आहे। हिन में हर पहिरीं स्कूलनि में प्रोग्राम्स थींदा आहिनि, पोइ तहलका लेवल ते प्रोग्राम थींदा आहिनि, पोइ डिस्ट्रिक्ट लेवल ते प्रोग्राम थींदा आहिनि। इहे असांजा जेके अॼु स्कूल पहुता आहिनि 20 स्कूल आहिनि तक़रीबन डिस्ट्रिक्ट मटियारी जा। इहे मुख़्तलिफ़ स्कूलनि मां पूरे ज़िले मां हालात सईदाबाद मां आया आहिनि, पंहिंजनि स्कूलनि में हीअ पोज़ीशन खणी आया आहिनि। की खलियो पियो वञे स्ट्रीम मुक़ाबले जे हिसाब सां इलाही सुठो आहे। असां ॾिठो हर माण्हुनि जा प्रोजेक्ट जेके आहिनि ॿारनि जा इलाही प्रोजेक्ट भला आहिनि। स्ट्रीम मुक़ाबिलो गुज़िरियल 3-4 सालनि खां असां वटि जेको आहे सो रवां दवा आहे। ऐं पहिरीं असांजो जेको स्ट्रीम मुक़ाबिलो हो, पहिरें मरहले में असां स्कूल राउंड अप कया। तहलके में जेके बि हायर सेकेंडरी हाई स्कूल हुआ उनमें असां इहे जेके इन्हनि जा प्रोग्राम मुनक़िद कया। पोइ उन मां जेके असांजा विनर्स टीम जेके आया हुआ उहे स्कूल राउंड मां टुपी हाणे जेको असांजो डिस्ट्रिक्ट जो जेको प्रोग्राम आहे जंहिंमें पूरे ज़िले जा जेके तक़रीबन 15 खां स्कूल जेके असां नॉमिनेट थिया आहिनि जेके राउंड में, ऐं उहे उन्हनि जेको स्कूलनि उन्हनि में जेको आहे भरपूर शिरकत कई आहे। हिन में आयो आहे अॼुकल्ह जा रोड रस्ता जेके आहिनि उहे सिधा कोन हूंदा आहिनि, ख़राबु हूंदा आहिनि, त उन करे असां सीट बेल्ट ठाहियो आहे त जेको रक्षो हलाए थो उहो आसानी सां हलाए सघे। सॼो नॉर्मल आहे, सिर्फ़ु हिन में सीट बेल्ट जो इस्तेमालु कयो आहे जंहिंजे करे इलाही हादसा नुक़सान थी सघंदा। छा ठाहियो आहे हिन जो कमु ईअं त माना हीअ सोलर ते हलंदो, पेट्रोल ते कोन हलंदो। प्रोजेक्ट मिनी एम्बुलेंस आहे। असां जेको असांजो टॉपिक नंबर 3 चैलेंज ते कमु कयो आहे। जो असां ठाहियो आहे अॼुकल्ह जेके रक्षण में के बि टेक्नोलॉजीज़ न आहिनि, असां हिन में पंहिंजी टेक्नोलॉजी इस्तेमालु करे विया आहियूं जेके तव्हां सघो था सोलर सिस्टम, बैटरी, गेट्स एंड टायर सिस्टम। ऐं इहे असां रक्षो ठाहियो आहे जीअं ग़रीब माण्हू ने बोलस या कार वार नथा चॉइस करे सघनि, उन करे असां रक्षो ठाहियो। ही मोटर बाइक सेफ्टी मोटर बाइक ठाही आहे। असांखे चयो वियो चैलेंज जे हिसाब सां त अहिड़ी मोटर बाइक ठाहियो जेका असां लाइ सेफ्टी हुजे। ही मुक़ाबला स्कूलनि खां शुरू थिया आहिनि। हर स्कूल में स्ट्रीम जो मुक़ाबिलो थियो आहे। साइंस, टेक्नोलॉजी, इंजीनियरिंग एंड मैथमेटिक्स इन जे करे कराया पिया वञी त जीअं ॿारनि में हिकिड़ी नई जिद्दत पैदा थिए। We introduced seat belt for protection of passengers. We attach basket on the top of the roof. Here we place extra things. है तो यहाँ पे न्यूज़पेपर और बुक्स पढ़िए वो पढ़ सकता है। और हमने ये लाइट्स लगाई है कि रात को बाइक्स में अंधेरा होता है तो भाई ये लाइट्स में देख सके। कवर ठाहियो आहे जेके असीं तूफ़ान वग़ैरह खां बची सघूं, मींहुं पियो वसे
ऐं तूफ़ान थो अचे, इन करे असां इन लाइ आहियूं त असां तूफ़ान खां बची सघूं। ॿिया ॿार जेके पंहिंजे लो कास्ट मटीरियल सां जेके मॉडल ठाहिया आहिनि, तमामु घणी ॿार में जेका क्रिएटिविटी बि आहे ऐं मतिलबु टैलेंट बि आहे जेको ॿार शो करे रहिया आहिनि।